तो संगवारी हो, आप मन ला पता तो हे, हमर छत्तीसगढ़ में एक ठक पैन इंडिया रिलीज होने वाला रहिस एक ठक मूवी हे, जेन मूवी के नाम हवे जानकी। हाँ यार, ये मूवी ह 26 जुलाई 2025 के पैन इंडिया रिलीज होने वाला रहिस, लेकिन अब ये मूवी ह थिएटर में रिलीज नहीं होय। हाँ, सच बोलत हूँ, ये मूवी ह थिएटर में रिलीज नहीं होय, काबर कि आप मन ला पता तो हवे, ये मूवी ला सेंसर बोर्ड ह रिजेक्ट कर दे रहिस हवे। त आप मन ला ये मूवी कहाँ देखे बर मिलही, आप मन ला बताता हूँ ये वीडियो में। त पहले ये मूवी के बारे में पूरा डिटेल जान लेथन। देखो, ये मूवी ह ना बहुत पहले से बनत हवे, अउ मोहित कुमार साहू ह ये मूवी ला ना थिएटर में रिलीज करे के बहुत बार कोशिश करिस हवे। सबसे पहले तो ये मूवी ला छत्तीसगढ़ी सिनेमा में, सिर्फ छत्तीसगढ़ी सिनेमा में रिलीज करे के कोशिश करिस, लेकिन नहीं करिस। रिलीज डेट ला चेंज कर दिस हवे, काबर कि ओमन सोचिस हवे कि नहीं, ये मूवी अतना अच्छा, त येला पैन इंडिया रिलीज करना चाहिए कहिके। त एला पैन इंडिया रिलीज करे के पूरा प्लानिंग कर डाले रहिस हे, अउ एकर हिंदी वॉइस के लिए संकेत महात्रे जैसे फेमस आर्टिस्ट, जेन ह अल्लू अर्जुन, महेश बाबू अउ रामचरण जैसे बड़े स्टार ला वॉइस दे हवे, वैसे आर्टिस्ट ला दिलेश साहू बर वॉइस दे बर साइन करिस हवे अउ डबिंग भी कर डाले रहिस हवे। अउ 26 जुलाई 2025 के ये मूवी ला रिलीज करे के पूरा प्लानिंग घलो कर डाले रहिस हवे, लेकिन ओकर कुछ दिन बाद पता चलथे कि ना, सेंसर बोर्ड ह ये मूवी ला रिजेक्ट कर दिस हवे। हाँ भाई, सिर्फ एकर नाम के कारण, काबर कि ये मूवी के नाम हवे जानकी, अउ जानकी आप मन ला पता है काकर नाम हवे, माता सीता के नाम। त वो सेंसर बोर्ड सोचिस हवे कि ना, जानकी नाम अप्रूवल नहीं दिस हवे, अउ सेंसर बोर्ड कैंसिल कर दिस हवे। ओकर बाद मोहित साहू ह बहुत कोशिश करिस हवे कि ना, एला अप्रूवल मिल जाए कहिके, लेकिन सेंसर बोर्ड सीधा सीधा मना कर दिस हवे। अब का ये मूवी ह थिएटर में अब रिलीज नहीं होय? हाँ भाई, अब ये मूवी ह थिएटर में रिलीज नहीं होय। अब मोहित कुमार साहू के लास्ट प्लान हवे कि ना, वो अपन खुद के मूवी ला खुद के ओटीटी प्लेटफॉर्म में, यानी कि एन मायो ओटीटी ऐप में रिलीज करे के प्लान करे हवे। हाँ यार, ये मूवी ला वो ह ना 26 नवंबर 2025 ये दिन रिलीज करने वाला हवे, अउ येला नौ भाषा में रिलीज करने वाला हवे। हाँ, तो यार, एला हिंदी, छत्तीसगढ़ सबो भाषा में देख सकथो एन माई फिल्म ओटीटी ऐप में सब्सक्रिप्शन के बाद। तो बताओ, आप मन के का राय है ये मूवी से रिलेटेड? आप मन ये मूवी ला थिएटर में देखना चाहत रहे हो या ओटीटी में देखना पसंद करो, कमेंट में बताओ। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।